तव्हां सिर्फ रईस मिठल खान खे न्यापो कयो त मीर गिरफ़्तार थी चुको आहे। बाक़ी रहियो खानू, उनखे बि जल्द गिरफ़्तार कंदासीं। मिठल खान खे न्यापो ॾियो त सिर्फ असांजो बंदोबस्त करे छॾे। साहब, ईअं सम्झो त तव्हां दिलि में आहियो, हर वक़्तु यादि आहियो। पोइ त जब्बार खान असां बि तव्हांजा ख़िदमत गुज़ार रहंदासीं। छाते मुंह लटकायूं पईयां। पर सोचां थी पई त असांजी छोकिरीअ जो छा थींदो। ओ खेरा खेरा छो थी बताल वञी, जाते पंहिंजी छोकर वेंदी उहो बि घर आ, उते बि माण्हू था रहनि, को नांग छुड़िया कोन था वतन जो छोकर खे ॾंगे विझंदा। पर तूं नांगनि जी ॻाल्हि थो करें, पर उन घर जे मथां राकास थाला मारा ॾियनि पिया तबाही करण जे लाइ। मजुअ जूं त टंगू भञी छॾियूं, बाक़ी रहिया आहिनि ॿ भाइर। मीर वारा उन्हनि जे कढ बि वतन था बाठा खयूं। जल्द ॾिसंदे त इन्हनि जूं बि टंगू बाहूं भञी रूंडो मंडो करे अचे घर में फिटी करे वेंदनि। पोइ इन घर में रूंडनि मंडनि जी फौज हूंदी। मुंहिंजे धीउ खे बि लाचार कोन्हे को त इन्हनि रूंडनि मंडनि टुंडनि जी वेही सॼी उमिरि ख़िदमत करे। इन खां इहा घर में कुंवारी वेठल चङी आहे। ओ खेरा खेरा खुदा खे मञ, मुंहिंजो मगज़ न चटे। मूं जेको फ़ैसिलो कयो आहे सो कयो आहे। छोकिरीअ जो रिश्तो थींदो त उन ई घर में थींदो, इहो मुंहिंजो आख़िरी फ़ैसिलो आहे। भले मुड़सा खान फैसलन करण वारो जो फैसला कंदो मुंहिंजे धीउ जा वेही। मां चवां थी त बोपा इहा ज़बान संभाले ॻाल्हाए। जे इहे न सुधरिया न त इन्हनि जी ॼञ मां पंहिंजे दर ते अचण कोन ॾींदसि। खैरां जे सर ॾे ख़ैर हुजे, ॾिसां त इहे ॼञ कीअं था वठी अचनि। अम्मा तव्हां पाण में न विड़ो, खुदा खे मञो, पाण में न विड़ो। भले मूंखे खूह में उछलायो न, तॾहिं बि मां कुझु न चवंदसि। अम्मा तोखे छो खूह में उछलियां? हिन भोपे खे न खूह में उछलियां, न हूंदो न को मकट खड़ो थींदो। खणी मुल्क ॿारियो अथई, परावा घर त ड्राहे तबाह कयई। हाणे अचे पंहिंजे घर खे लॻो आहे। खैरां जे सर ॾे ख़ैर हुजे, खैरां मरी वेंदी पर पंहिंजे धीउ जो घर तबाह थियण कोन ॾींदी। अम्मा तूं छॾ माणे खे, इन जी ॻाढ़ी पई हलंदी। तो उथो मूंखे मानीअ खे भवाने ॾे त मां ठावां। उथ बि मां उथ। हा मड़े ॾेसि झटपट मानी त मोए जो साह न निकिरी वञे, मरी न पए। पुट 2 चक्कर माई खैरां असांजे घर में आई आहे ऐं 2 चक्कर दाबो करे वई आहे त मुंहिंजे दर ते अचण जी का बि ज़रूरत कोन्हे। जीअं था ॾींहं वेझो अचनि तीअं ई मासी खैरां जो मथो ख़राब थींदो थो वञे। ख़बर ई नथी पए त आख़िर मासी खैरां जे दिलि में आहे छा। इन करे त चवां थो पुट त पाण खे रोकियो, जे नथा मुड़ो त कुझु ढरा थियो। ओ पापा, मीर वारा घर में गिरी अचे असांखे पातड़ हणनि ऐं असां हथ जोड़ी वेठा हुजऊं। पुट जेकॾहिं तव्हांजा हाल इहो ई रहिया न त खैरां संग कोन ॾींदव। फ़ैसिलो चाचे परेल कयो आहे। घर जो वॾो राज़ी आहे त पोइ चाची खैरां छा कंदी? परेल जी खैरां अॻियां हले किथे थी। जे मुंहिंजी सलाह मञियो त इहे 2-3 ॾींहं सब्र कयो, खैरां जी हा में हा मिलायो त जीअं संगो कढी चो। खैरां जी हा में हा मिलाइण को सवलो आहे छा? बाबा तूं वञ परेल ऐं खैरां जे मथे ते हथ फेरे अच। हींअर देर थी वई आहे, सुबुह सां वेंदुसि। ऐं मूंखे जेका खैरां सां लसी विलोड़नी पवंदी न उन जी मूंखे ख़बर आहे। पर पोइ बि खैरां हिते अची तोसां धमाल ज़रूर वॼाए वेंदी। ओ बाबा, खैरां जी धमाल खे असां मुंहुं ॾेई वठंदासीं। उन ॾींहुं ॻाल्हाइण ॿुधो हुईसि, अंदर ई साड़े पई विझे। बाबा अला ख़ैर कंदो, ॾींहुं बचा नथी थोरा। चाची खैरां जी बाहि सिर मथां सही वेंदा कयो। अदा असां त समूरी बाहि सही वेंदासीं, पर असांजी जॻह ते तव्हां हुजो आहे न त चाची खैरां जी बाहि न सही सघो आहे। ॻाल्हाइण बि अहिड़ो हुअसि बाबा जो दिलि पइजे त वात वारी कुआरी हणांसि, पर सब्र करेसि। ठहियो हाणे ठहियो, कुझु ख़्यालु कर। अदा असांखे ख़्यालु आहे तॾहिं मुड़ी आसे। जेकॾहिं इहे ॻाल्हियूं तोसां करे आहे न त तूं कुआरी हणण में देरी न करें। कुझु बि थी पए, जेसीं ताईं संगो कढी नथा अचूं माई खैरां जा इहे जुमला बर्दाश्त करणा पवंदा।
मिठल खान बाकी रहेला खानो उनखे भी जल्द लाकअप के पॉइंट से न त न मां चाहियां थो त खानू खे तव्हां डिघो रसो ॾेई छॾियो। डिघो रसो? मिठल खान मूं तव्हांजो मतिलबु कोन सम्झो। खानू पाण ई हथ कोन ईंदो ॾियण ऐं तव्हां बि हुनखे छूट छॾे ॾियो। छूट छॾे ॾियांसि? पर छो रहीस? छाजे करे? कुझु ॿिया बि केस आणीसि, को धाड़े जो, को फुर जो, को चोरीअ जो। एतिरा त केस खानू मथां आण जो हुकूमत मजबूर थी खानू खे रूपोश ॾियाए ऐं खानू जे सिर मथां इनाम रखे। जेतिरो इनाम हुकूमत रखंदी न उनखां डबल इनाम मां तोखे ॾींदुसि। समझी वियुसि रहीस, समझी वियुसि। ईअं सम्झ त महीने ॿिनि में खानू जे मथां लख ॿिनि जो इनाम आयो ऐं तमामु जल्द खानू जा शूट ऑर्डर मुंहिंजे हथ में ॾिसंदे। पोइ रहिस मिठल खान जो तोसां वाइदो आहे, इनाम जी रक़म सां गॾु तोखे सोनो हार पाराइबो। पोइ ऑर्डर ॾेई छॾियो रहीस, जल्द धमाको ॿुधंदो त खानू पुलिस मुक़ाबले में मारिजी वियो। छा ख़बर आंदी अथई कमदार? मोहतार मीर खे पुलिस खंबे खणी वई ऐं खानू पुलिस खे हथ ई कोन थो अचे। इते रखजास नपन मीर जेल में। हाणे आचर जो अकेलो सहारो खानू वञी बचियो आहे। जे खानू खे पुलिस ॿधी वञे ऐं आचर वञी अकेलो बचे ऐं जब्बार वारा आचर खे अकेलो ॾिसे लेटाए विझनि त पोइ छा थो सम्झी कमदार? रेस जबार वारनि में एतिरी हिम्मत कान्हे जो आचर मथां ॿीहर हला कनि। हींअर जेको कुझु कंदो सो मीर ई कंदो। उहो इन जे करे जो जबार वारनि रुगो मीर खे गिरफ़्तार न करायो ऐं हुन जे घर जे मथां छापो भणायो अथनि। चइबो त मीर सां सुठी थी आहे, सॼे ॻोठ में बदनामी। हा रेस हाणे बाज़ार गरम आहे, तव्हां रुगो मीर जे मथे ते हथ रखो। अॼु वञी इंस्पेक्टर सां मिली मीर जो बिलो कयां थो। हूअं बि शींहुं घणो वक़्तु पिंजरे में न ठहंदो, ॿाहिरि निकिरे त वञी को शिकार करे। अम्मा वो मां 5 रुपया नगर शहर महाराणा मिल मूसा अजो माला के चालन में आए बिना कुछ चई 10 रुपया ॾेई छॾी। असां कम कयो अची वई मासी फेरा मुकाबलो दू बदू छू छू अची पुट। वाह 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 अॼु त गुल फुल था ॻाइजनि। को चङो ख्वाब ॾिठो आहे माईअ। भले बीह खैरा बि पहुची वई आहे। तोखे गुल फुल हाणे मां थी ॾेखारियां पई। ॾाढा ॾींहं लाया। लाडल ॾाढा ॾींहं लाता अचूं मुंहिंजे गुल फुल लाडल ॾाढा ॾींहं लाता। ॾाढो ख़ुशि अड़ी हेॾे कर त ख़बर ॿियो को लाडल ताड़ियो थी छाजो गीत थी ॻाए। मुंहिंजी मर्ज़ी तूं छा लाइ थी सड़ी? अड़ी मां छो सड़ंदसि? हाँ मुंहिंजी सड़े जुती खैरा जे सिर ॾे खैर हुजे। मुंहिंजे लाइ तूं हिकु न 1000 लाडल कर। पोइ माई मोह बि त पाण खे ॾियणो पवंदी न। मुई मरी बि नथी। जे मरी पई न त हिन ॻोठ तां ॾमर लही पए। वॾी का ॾाइण रन नाही। हा पंहिंजे घर आराम ई कोन अथई। सुबुह सुबुह साण परावन घरनि जा धिका थी खाई। ऐं ख़ुदा पंहिंजो आराम त विञायो अथई। हाणे ॿियनि जो आराम छा लाइ थी फिटाई? अलाह सही हिन रन खे त का मौत ॾीस। अड़ी ख़ुशि नथी ख़ुशि
कोन मरदस खैरा जे सिर दे खैर हुजे तू चो सिर खणी पो मरा त भली मरा। हा ऐं ॿियो हिकिड़ी ॻाल्हि यादि रखो, अड़ी जनी जे तूं मुईअ नी त तुंहिंजे लाछ जे मथां बि गीत ॻाईंदसि, झुमरियूं हणंदसि। हा हल माई हल, वॾी आई आहे वेचारी मुंहिंजी लाश ते सहरा चवण वारी, ऐं शिकिल सुठी न हुजे माण्हू घटि में घटि ॻाल्हाए त चङो। भले माई, मुंहिंजी शिकिल सां ख़राब आहे, तोखे नथी वणे। हाणे ॾिसी छा थी, निकिर मुंहिंजे घर मां, मूंखे तुंहिंजी शिकिल ॾिठे बि कान थी वणे। ॿियो वरी घड़ी घड़ी अची मूंखे परेशान न कंदी कर। हा तोखे मुंहिंजी शिकिल कान थी वणे, बाक़ी जेके तुंहिंजे शिकिल ते गुल चिटिया पिया आहिनि मूंखे वणनि था पिया। अड़ी मुई जुतीअ मुहांडरी, छा थी ॻाल्हाए पई, वञा थी वञा। हा घणो सूर न थिए, ॿई ॻाल्हि मुड़ुस अहिड़ा रॾिया आहियो, जेको थो अचे तुंहिंजो पटको था लाहियो, केरु दर टपी ईंदव। खुदा तरफ़ी के जड़ो मुड़ुस तेरी ज़ाल। चङो हाणे हल हल, वरी न मुंहिंजे दर ते अचिजां। हाणे हिते नुक़सान करण जो मौक़ो कोन मिलंदई। वॾी आई आहे वेचारी। पानी दार चढ़ी चुको है, घणी कोशिश के डारण जी, पर न जेसी असांजे ॻोठ मां हिकु बलाश न किरंदा न, मिठल जो दिमाग़ न ठरंदो। मीर खान, तुंहिंजे ॻोठ मां ॿ लाश त छा 10 लाश निकिरंदा, ऐं इहो किसो ईअं ई हलंदो रहंदो जेसी अदा मिठल जे जिस्म ते कफन नथो पए, जेसी तुंहिंजे मथे जो सो ढके थो। मिठल खां पहिरीं चपार वारनि जूं टंगूं भञणियूं आहिनि। उहो इन्हीअ करे जो मिठल खे ॿुधाइणो आहे त उन जेके मीर जे साम्हूं रांदीगर लथा आहिनि न, वे केॾा कमज़ोर ऐं फुरफुरा आहिनि। मीर जे हिक ई धक सां किरी ज़मीन ते पट पवंदा। मीर खान, मां मञिया थो त तुंहिंजे अॻियां को बि रांदीगर टिकी न सघंदो, पर मां चए रांदीगर खे मात ॾियणु चाहियां थो। ख़बर नाहे उन्ही खे डिघो रसो तव्हां छो ॾिनी वेठा आहियो। सबर कर मूसा खान, सबर कर। वारे वारे सां सभिनी जो नंबर ईंदो। तूं मिठल खान जो मौत ॾिसण थो चाहीं न, ऐं मां मिठल खान खे गोॾनि भर गिरंदे ॾिसण थो चाहियां, गोॾनि भर। ऐं मिठल खान खे एतिरो त कमज़ोर करण थो चाहियां जो मिठल खान ज़िंदगीअ मां तंग थी मौत घुरे, ऐं उहो मौत बि न मिलेसि। बाहूं ॿधी, हथ ॿधी मुंहिंजे अॻियां सदा हाणे, ओ मीर खान, तूं मूंखे मौत ॾे, मौत छो नथो ॾीं? ख़बर थई मीर खान पोइ बि हुनखे मौत न ॾींदो, भले गिड़गिड़ाए। मां उहो ॾिसण थो चाहियां मिठल खान खे। फिलहाल न मीर खान, अदा मिठल जा पेर पुख्ता आहिनि, उन जा पेर उखेड़ण ऐं कमज़ोर करण में अञा वक़्तु लॻंदो। वक़्तु छा जो मूसा खान, सिर्फ़ हिन चकर मूंखे ॿाहिरि अचण ॾे। सभ खां पहिरीं चबार वारनि जे पेरनि जे हेठां ज़मीन खे एतिरो गरम कंदुसि जो हू खट तां लहणी छॾे ॾींदा। इन सां अदा मिठल ते कहिड़ो फ़र्क़ु पवंदो? वधि मां वधि फ़र्क़ु मिठल खान ते पवंदो। हींअर जबार वारा मिठल खान जी साॼी बांह आहिनि, ऐं मिठल खान न चाहींदो त उन जूं बाहूं भञण ऐं पाण कमज़ोर थिए। वधीक तव्हांजी आहे मर्ज़ी, मुंहिंजा थोरा लायो या ॻायो, मां तव्हांखे कुझु न चवंदुसि। घबराए न मूसा खान, घबराए न। मीर थोरनि लाइण वारनि मंझां आहे, तूं छा थो समझी? मीर हितां निकिरी घर जी कुंड में वञी लिकी वेही रहंदो,
न मूसा खान न ये थी न तो सके। मीर पांचे दुश्मनन के माफ करे माठ करे वही इरादो न, हरगिज न। पुटरालिया मानी खाऊं। बाबा तव्हां मानी खाओ, मां ॿाहिरां चक्कर हणी अचां। अञा ॿाहिरि वञण जो लाचार अथई छा? लाचार आहे बाबा। जेसि ताईं ॿाहिरां चक्कर ॾेई न ईंदुसि तेसि ताईं मानी हज़म न थींदमि, त ॿी मानी कीअं खाईंदुसि? ओ पुट, जब्बार वारा मौके ते ताड़ में वेठा आहिनि ऐं ॿियो त तुंहिंजा ॿ भाउर अंदर आहिनि। बाबा बाबा दिलि न लाहे। जब्बार वारा छा कंदा? छा कंदा? अॻे दफ़े छा कयो? वरी मूंखां थो पुछे त छा कंदा? बाबा भुल मां ॿिली शींहं खे भुजो ॾेई वेठी, तूं उन ॻाल्हि ते ॻंढ ॾेई वेठो हुंज। चाचा ख़बर बथई हिननि भाउरनि खे चवण माने भित सां मथो टकराइण, पोइ बि तूं चवण खां नथो मुड़ी। ॿुधोई न बाबा, भाॼई केॾी समझदार थी वई आहे, कुझु इन खां सिखो। वञी धूड़ पाए जंघू पंहिंजूं भंजराईंदे, मूंखे छा कंदे? अदा हाणे महिरबानी कर जल्दी वञ, किथे देर न थी वञे। भाॼई चाहे रोकियो चाहे टोकियो, मां घर में कोन वेहंदुसि। ठीकु आहे अदा, पर जल्दी मुटनि जी त कजाई। न चवेसि मां, जेतिरो चवंदीअसि ओतिरो राति जो देर करे ईंदो। पुट राति घर न अचे, तुंहिंजी का बि ज़रूरत कान्हे। ना है ज़रूरत त ना है ज़रूरत। राति दर खे वॾो कुर्बानी छॾिजो। जे मुंहिंजी दिलि चाहियो न अचण ते त मां दर टपी ईंदुसि। ओ मां जल्दी अच त हली थी चऊं। बाबा दी जो हलन लाज़मी है छा? अबा मां अकेलो त थी चा, पर तुंहिंजी भेण खे इन लाइ वठी थो वञा त मन हिन खे ॾिसी माई ख़ैरा खे को शर्म थिए। बाबा मेहरबानी करे चंड जी 14 तारीख़ पक्की करे अचजा। चाचे परियल के चइजा त असां पूरी तैयारी करे छॾी आहे। बाक़ी जेकॾहिं टारण जी कोशिश करे न त थोरी पैसनि जी लालच ॾिजांसि, बाक़ी तारीख़ त न हटजा। अलाह ख़ैर कंदो पुट, विझी त माई ख़ैरा बि मथे में सूर छॾींदी। छा कजे पुट, पर पंहिंजी गतीअ खां त गॾा खे बि पहिरें पवणो थो पए। बाबा हलो। हलो मां। वाह जो कम थियो आहे, दीदार लाइ बि सिकी मोह। दीदार त परे जी ॻाल्हि थी, दिल भरे जूं ॻाल्हियूं करण वारो केरु कोन्हे। जुमो हूंदो खड़ी कन ॻाल्हियूं करे दिल खे विंदराईंदो हुअसि। उहो निभागो भलाए काॾे गुम थी वियो आहे। वाह मौला वाह, दिल सां याद कयुमि दिल भर हाज़िर। हाणे त उते ई बीही
इंतजार तो कयां।